আপনাদের দেখাবো টিকটক সেলিব্রিটিদের নতুন কিছু মাথা নষ্ট করা লীলা খেলা শেষ পর্যন্ত দেখতে থাকুন খেলা হবে। আসো খেলবো, খেলা হবে। তুমি যত বড় দুধওয়ালি হও না কেন, তোমার দুধে ভেজাল আছে। ও সুন্দরী রমণী, বাপের টাকায় ফুটানি, আটা ময়দার সাজনি, আর ছেলে চাও খানদানি। তুমি টিকটকের সুপারস্টার, হাজার হাজার ফলোয়ার, কেমন যেন ব্যবহার, বেল নাই যে আর তোমার। वाह क्या सीन है। अखियां लड़ी हो लड़ी बीच बाजार, दिल मेरा लुट गया कंट्रोल। पहली बार उसको बुलाया मैंने कितनी बार, आया नहीं चंद्रा एक भी बार, टोटे टोटे हो गया टोटे टोटे। टपा टप टपा टप टपा टप। কইলা কাটা লাগিয়া মিয়া আমার ভালোবাসা, তোর লাগিয়া বাংলো বন্ধু। बड़ा हरामी हो बेटा। ओ चन्न दी कुड़ी, ओ चन्न दी कुड़ी, बंगला दी भैन, सर तेनू बिजली बिजली कहण, जिदे उत्ते गिरदी बचदा भी कख नहीं, तारे भी डर के रहन। सिंड्रेला तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है, और एक वादा है जानम, जो कभी हम मिले तो जमाना। नेक्स्ट। Oh yeah, oh yeah, रानी उड़ती जाए, my beautiful, my sexy baby, she's got looks that drive me crazy. Oh yeah. नेक्स्ट। नेक्स्ट। मुंडे मेरे लिप्स पे मर गए, मुंडे मेरे चिक्स पे मर गए, मुंडे मेरे लिप्स पे मर गए, ऐसा मर गए रे, मुंडे मेरे साल पे मर गए। मजा आया। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।